फिर से हम सबके पुरोधा हिंदी और मगही के प्रकांड विद्वान आदरणीय भरत सिंह जी, जे अंतर्राष्ट्रीय अध्यक्ष हथिन विश्व मगही परिषद के, हम स्वागत कर हियै। आदरणीय राजकुमार प्रसाद जी के, आदरणीय चित्रंजन चैनपुरा जी के, आदरणीय डॉक्टर सतीश कुमार जी के, आदरणीय ओम प्रकाश ओम शंकर शर्मा निराला जी के, जे नवादा से जुड़ल हथी, और शर्मा जी के साथ में जे एक और हथिन पुरोधा, उनकरा भी हम सब लोग के स्वागत कर हियै। आदरणीय पंकज प्रवीण जी के और हरे कृष्ण, डॉक्टर हरे कृष्ण प्रसाद हथिन। जी, डॉक्टर हरे कृष्ण बाबू के भी हम स्वागत कर हियै विश्व मगही परिषद के पटल पे। और सबसे बड़गो बात है कि आज के जे ई अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल जे होइत है, एकरा में 6 राज्य के 6 प्रांत के लोग जुड़ल हथी और अंतर्राष्ट्रीय स्तर से भी लोग अभी जुड़ जथी या फिर आवे वाला समय में जुड़ता थी। तो हम एक बार फिर से सब लोग के हृदय तल से स्वागत करें। हम अंतर्राष्ट्रीय महासचिव प्रोफेसर नागेंद्र नारायण सब लोग के स्वागत कर रहिए, आभार अभिव्यक्ति भी कर रहिए कि अपना बहुमूल्य समय अपने लोग दिल थी। और जैसे जैसे सब लोग हमारे जे पुरोधा कार्यक्रम के बढ़ावी थी और निहोरा करल चाहिए थी, बहुत ही समर्पित व्यक्ति है डॉक्टर सतीश कुमार जी। सतीश भाई अपने अनम्यूट कर लेथिन। डॉक्टर सतीश कुमार जी। जी हाँ सर, प्रणाम सर। जी, स्वागत है। और हम बतावल चाहे थी कि डॉक्टर सतीश कुमार जी मगही के प्रतियोगिता वगैरह भी करवावा हथी और अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल से ही जुड़ल हल थी। हम इनकरा से संपर्क कैलिए कि अपने जब वहाँ पलामू में हथिन तब विश्व मगही परिषद से जुड़थिन और कार्यक्रम करथिन। तो अपने के बहुत बहुत स्वागत है सतीश भाई, और अपना उद्गार अभिव्यक्ति करथिन। स्वागत है, निहोरा है। सर, प्रथम विश्व मगही परिषद और अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के बहुत बहुत शुक्रिया करे, बहुत बहुत धन्यवाद है कि हमरा अवसर दिलथिन है मगही पर अपना कुछ शब्द रखे के। तो विश्व मगही परिषद के प्रणाम कराइए और साथ ही साथ चौपाल के भी प्रणाम कराइए। इन जिनका अध्यक्षता कर रहे माननीय doctor professor Bharat Singh sir ji, जो मगध विश्वविद्यालय मगही डिपार्टमेंट और विश्व मगही परिषद और हिंदी विभाग के अध्यक्ष हथिन। सर के दिशा निर्देश, सर के गाइडलाइन में भी हम रहलिए हैं और उसके निबंध का प्रतियोगिता का आयोजन कर लिया है अपन गांव के नाम बाराचट्टी प्रखंड में है, जो गया जिला में स्थित है, बेलघोगर में। वहां पर करीब करीब 400 बच्चन पार्टिसिपेट करलथिन। बहुत उत्साह बढ़ है कि मगही के निबंध प्रतियोगिता में 435 बच्चन पार्टिसिपेट करलथिन, भागीदार। अद्भुत सतीश भाई, अद्भुत अद्भुत। इसमें बढ़ चढ़ करके हिस्सा लेलथिन पूर्व मुख्यमंत्री बिहार के श्री जीतन राम मांझी जी भी, यहाँ के विधायक, बाराचट्टी के विधायक, सांसद और गणमान्य मगही के जानकार और कॉमेडियन भी अलथिन हैं, जिनका अवसर न मिल रहा है। लेकिन फिर ये कि ये जो हमनी बात सोचे ही है, ये अगला जनरेशन में भी है और हमनी के भी जनरेशन में भी है। वास्तविक बात तो ये है कि मगही को लेकर के कार्य करे के जरूरत है। जैसे शिक्षा में भी निचला स्तर के शिक्षा है, प्राइमरी स्तर से लेकर के हायर एजुकेशन तक के लेवल तक हर एक स्तर पर काम करे के जरूरत है। जब हम ये निबंध प्रतियोगिता लगी प्रचार प्रसार के लिए दौड़ लिया हल, तो सब स्कूल और कोचिंग में गलिए हल। वहां हम पहली है कि लड़कन जो 9वां क्लास के बच्चन से ज्यादातर हम ये सीखली है, जानकारी मिल रहा है कि ओकरा से पूछलिए बाबू तोर भाषा कौन सा है, कौन सा भाषा में हमने सब ऐसे बात करी है, तो कहा है भोजपुरी। ये सुन करके हमरा बड़ा दुख हो रहा है जी। 11-12 के बच्चन के तो समझ में आ गए कि हमनी के भाषा मगही है, लेकिन वो बच्चा जो भोजपुरी का प्रचलन एक प्रकार से सांस्कृतिक तौर पर जो प्रहार है, से बड़ा दुख दे है। और दूसरी बात के खातिर इस चीज से परिचय जो भी विधा है, चाहे सांस्कृतिक प्रोग्राम है या फिर निबंध प्रतियोगिता है, गीत है, संगीत है, कविता है, कहानी है, वहाँ के नृत्य है और सब कार्टून है, ई सब से परिचय करावे के जरूरत हमरा महसूस हो गए, क्योंकि जनरेशन हथिन छोटा छोटा 10 साल के 12 साल के बच्चन ये सब मगही को जगह भोजपुरी को समझ रहे हैं, बड़ा दुख है। लेकिन ये तो हो गए कि सांस्कृतिक स्तर पर हमें लग रहा है कि जब हम मुआयना कर लिए, अपन इस बात पर विचार कर लिए, तो सोच लिए कि क्या ये सांस्कृतिक स्तर पर ही मगही पर प्रहार हो रहे है कि नहीं, ये सांस्थानिक स्तर पर भी प्रहार हो रहे है। जैसे कि 2017 में बिहार टेट के एग्जाम होला है, ओकरा में बिहार टेट के एग्जाम में परीक्षा में ऑप्शनल भाषा के रूप में भोजपुरी रहल, मैथिली रहल, पाली रहल, संस्कृत रहल, उर्दू रहल, अरबी रहल, नेपाली रहल, बंगाली रहल, लेकिन मगही नहीं रहल, मगही के कोई ऑप्शन नहीं है। तो ये तो सांस्थानिक स्तर सरकार के स्तर पर, जबकि उसी क्षेत्र से में जन्म लेलल हमारा मुख्यमंत्री जी श्री नीतीश कुमार जी, और साथ ही साथ करंट में जो चर्चा चल रहे है, जो पलामू जिला में बोलल जा है मगही बड़े स्तर पे, गढ़वा जिला में बोलल जा है, चतरा जिला में बोलल जा है, एक बहुत मंडल के रूप में बोलल जा है, जहाँ पर झारखंड के मुख्यमंत्री के द्वारा भी एक अवहेलना हो रहे है। तो इस पर भी कुछ विचार करे के चाहिए और एक मजबूत संगठन द्वारा सरकार को भी संदेश देवे के जरूरत है कि हमारा प्रतिनिधित्व वहां पर भी हो, विभिन्न प्रतियोगिता परीक्षाओं में भी हो। झारखंड कर्मचारी चयन आयोग परीक्षा लेती है या झारखंड टेट जो परीक्षा लेगी, झारखंड एकेडमिक काउंसिल, तो ये सब में भी वैकल्पिक विषय के रूप में भाषाई स्तर पर मगही का दर्जा प्राप्त हो। तो ये पहले के जो झारखंड में परीक्षा हुआ है वो मगही के ऑप्शनल के रूप में चुन सकती है, लेकिन इस बार झारखंड के मुख्यमंत्री इस चीज को हटा देते हैं। तो ये जो अवसान हो रहे है हमारे भाषा को लेकर के, हमारे पहचान को लेकर के, हमारे ये लोग तो कर रहे थे, उस राज्य में बोलल जा है, उस क्षेत्र में बोलल है। जब ये सब चीजें नहीं प्रतिनिधित्व करके सांस्थानिक स्तर पर मजबूत कर सकलथिन है, तो भाई बाहर के लोग कैसे कर सकलथिन? जब अपना पहचान है, हम एकरा में जिये, ये खाए, पिए, ये रहे, ये संस्कार व्यवहार, आचार व्यवहार, ये सब सीखे है, और एकरे को लेकर के अवसान है, सो हमनी के सोचे के चाहिए और इस पर काम करे के जरूरत है। तो भारत सर को बहुत बहुत धन्यवाद दहिए कि हमरा के गाइडेंस के लिए और प्रेरित करलथिन है। साथ ही साथ इनकर कार्य से भी हम बहुत प्रेरणा लिए। और जो कल हमरा फोन करके नागेंद्र सर उपस्थित सामने बैठल हथिन, उपस्थित करथिन, हमरा एक अवसर देलथिन अपन बात रखे लगी, बहुत बहुत धन्यवाद करें। बहुत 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 आभार भी है अपने के कि अपने बहुमूल्य समय दिल निकाल के दिलथिन और जे सुझाव देते थिन एकरा पे विश्व मगही परिषद अपने स्तर से काम कर रहा है। हम बतावल चाहती है कि जे झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन जी जे मगही भाषा और भोजपुरी भाषा पे जे प्रहार कर रही थी, ओकरा ला भी हर तरह से विरोध चलित है और विश्व मगही परिषद ओकर निंदा करित है सम्मानित रूप में। और आज भी पटना में धरना प्रदर्शन भी होले है ओकरा विरोध में, सब लोग करलथिन है, जितना भी कलाकार हथिन, साहित्यकार हथिन, बिहार हिंदी साहित्य सम्मेलन के प्रांगण में। तो ई तरह के कार्यक्रम चल रहा है। हाँ बिल्कुल सही है कि मगही के जे और सम्मान मिले के चाहे वो ना मिली थे, तो ओकरे ला तो ई संघर्ष चल रहा है। बहुत बहुत आभार डॉक्टर सतीश कुमार जी के जे पलामू झारखंड से जुड़ल हथी और इतना दूर रह के भी अपन मगह माई के सेवा में लगल रहा थी। और एक चीज और हम कहल चाहिए कि अपने जब प्रतियोगिता करवाथिन बहुत अच्छा काम करी हथिन, एकरा ला हम अपने धन्यवाद के पात्र हथिन। और विश्व मगही परिषद के अगर संयोजन में करवाथिन तो और बहुत अच्छा रहता। तो हम अपने के ये सुझाव दे रहा जी। विश्व मगही परिषद के संयोजन में करवाथिन और 400 के बदले 4000 लोग भाग लेथिन तो ई और ज्यादा बढ़िया थे। बहुत बहुत आभार अपने के। अब सतीश जी मूलतः बाराचट्टी के हथ और पलामू में रह रहा है। नहीं सर, ज्योग्राफी से उनकर शिक्षा दीक्षा हो और प्रोफेसर हथ, मगही के सेवा में लगातार लगल हथ। पिछले कई एक साल से एक रोटरी क्लब के माध्यम से और बच्चा के बीच में मगही प्रतियोगिता करावहत, निबंध प्रतियोगिता, भाषण प्रतियोगिता, गीत गौने के प्रतियोगिता। उनका भी हम निकट से पढ़ली तो हमरा लगल कि ई अभी तो 60 बरस के होबे कैला सती, 60 बरस में व्यंजना छिपल है। हम कहे ले चाहिए कि जे काम हमार बाप दादा नहीं कर सकलखिन, जे काम बड़का बड़का कुर्सी पर बैठल प्रोफेसर नहीं कैलखिन, वो ऐसा जगह में जहाँ हिंसा के धारा बह रहे है वहां रह कर करके और केवल मगही के लिए वो निबंध प्रतियोगिता करेलखिन। बिहार के भूतपूर्व मुख्यमंत्री स्वनाम धन्य जीतन राम मांझी जी भी हलखिन, हम भी हलिए और भी कते लोग वहां जुटल हलखिन, विधायक विधायिका लोग, उस सब के सरगनई में उन सबके पुरस्कृत कैलखिन और जहां हखिन मगही के आवाज उठा रहलखिन है, उ जे मांग रखलखिन है कि मगही के संस्थागत जे विरोध हो रहे है, मगही के शैक्षिक स्तर पर जे विरोध हो रहे है, उनकर मांग जायज हन। बिहार, झारखंड, उड़ीसा और उत्तर प्रदेश के कुछ भूभाग में ये आवाज और पहले से भी गूंज रहे है, उनकर मांग में कुछ ताकत है। हम उनका ऐसने जवान 60 बरस के ये भी जवान हकिन और इनका हम जरूर बधाई दहिए। कितना ज्ञान के बात ही अपन बात रखल। हम।